गंगोई किना नामना, येर तने नमन करेना भाई, मारा नंदा देवळना मजारी। मामा म घरनी, मरी पोहापती तू। बहीण ना जणेल्या, मरी मामा मगरवाल गैली गुजरातनी होती। बाय वंसनी पोहापती नाराय। बाई मरी सूर्या वेद सूर्या पांग मारू मंजाल मी देवे। केसरिया भांग भरेल्या मरी देवी। बहिणीना जणी ओ पावागडना ऊंचा राज तारा ओ। मरी येल मांडोली नायकन भाये, मरी शिंद मेळानी शिकोतर जनाल्या भाई मग्या गर्भे। जमना यातन भाई राहत तुल्या, बाई मरा अहमदाबादना मोर बंदा। अहमदाबादना मोर बंदा, बाई मर दिले मोर बंदा, गादी तलवार नागनी तू। बहिणीना घर घडिया बाला न मार यात मऊ पाळे। तव्या घोडानी तू वारी करे, कोणानी गोगीर चांदीनी लगाम। यात मादरेल्या मर मोर बंदा कबलिया जिन पर सवार बने। बहिणीना जणेल्या मामा मगरवारनी दीना दरबारना मजार। 21 रुपयाना हाता हात दाल्या। बहिणीना जणे गरीब दुब्या बरामण। बहिता हात दाल्या भाई मर देवा जमादार बनले हो। बेग जेव देवी देवा जमादार बन दान दाना तरपण गणपती। येल मांडोनी देवी मांडो गडपडेला तर दरबारना मजारे। बहिणीना जणेल्या मरा देवा जमादारना, त्या चोकरा पर बरकरार गाली गजो देवी। बहिणीनी चानी चोरीन वकारो पुरजो मरी देवे तो। देवा जमादारना यायला, इगन टोकर तीन उडावती चालती रजो। बहिणीना धरलेल्या संकट यरण करील जो देवे। शेर जीवारी म बरकती दजव देवे। अन्न धान्यना टाका डुलावती रजो, धन संपत्तीना मजार डुलावती रजो। सत्यनाय आशीर्वाद भाई, बाई मरी मामा मगरवाल गैली गुजरातनी दीना दरबार में। बहिणीना जणेल्या सतयुगनो भक्तिवान। बाई मर दादा पंडुलन वतोल्या मरा पावागडना ऊंचा। दादा पंडुलन भाई भक्तिवान वतो। मरी दीनी बाई निर्वाण भक्ती करेल्या। यल कर चापानेर पावागडना ऊंचा हो। बहिणीना धरणे हो, दादा पांडुराजनी देवी मरी कालंगा हो। 12 ना 12 24 वर्ग वागिल्या, मर पंडुनन दादा तुये। बाई मर पंडुनन दादाना ढेरना राण्या ढेर बनाया पावागडना ऊंचा। ढेरना राण्या ढेर बना दादा। ढेरनो जमानो। ढेर बनो न बाई येवता पावागडना ऊंचा बो। बगना दादा धकाव देवी मर दादा पंडुनन्ना। आव बाप जादा घरानानी। सत्यना आशीर्वाद जो, तरा पावगण ऊंचा। देख झोल पंडू दादा, बैराया करण ना पडे। शेष नागन हो दाळ कुलो, गैकाय भिडपर मिरगलिया बाण टोकिरो। बहीण कैच कोईनी अंकुल यसन हार करेला दादा पंडू ननवो। श्याम देऊल कुल देऊल भीम अर्जुन पंडू घर निकाल कामन धर्मराजनी। धर्मराज वो तोल्या पावगणा ऊंचा, किम धर्मराजनी पायरी बनाडी होती। बैजना धरलेल्या धरणे वचन क्रियाना पालन करेल्या महिदेवे। वचन क्रियाना पालन करेल्या भाये। भाई देख झोल्या दादा पंडू नन भाई मन वचन क्रिया झोल्या तू। जर तुला सत्यनो आशीर्वाद मांगान उभो बनो। बर पावागड सरोटीन भाई एक गात नाम जार। काव कोनानु 21 पायरो। बांधी दजो, बांधी दजो, पंडू नन दादा बांधी दजो। जर एक रात नाम जारे, 21 काव कोनान पायरो, जर मला पावगड सरोटीन बांधी दादा। तर तुला येवो सतयुगनो, सत्यनो आशीर्वाद उतरी बाप जादा घरानानी। ब्रह्मचारी कालंका बनू बनू रे। चालो बाई, वचन क्रियाना पालन करान चालो पंडू नन दादो। अन एक रात म भाईल्या, मर पंडू नन दादा वन भाई 21 काव कोनान पायरो भारी ददो। वैदिन कवान चालो, देख देव देवे तर पावागडना ऊंचा। बैजना धरणे सरोटीन 21 पायरो बांधी ददो देवी मये। जर तन माफ करीत मा उतर तू असव देवी, तर मोजी लजवो मन सत्यना आशीर्वाद द्यो। चाली चाली बाई मनी दी चाली, पावागड सरोटीन चाली। बैजना धरलेल्या पंडू नन दादा, येट दिन मोजी लजो तू। येट दिन मोजी लजो या पंडू नन दादा। जर 21 पायरो जर बरता वस तर तुन सत्यना आशीर्वाद दऊल्या। मोजान लागो, 21 काव कोनान पायरो वरो। मग योती पवापती कवान लागी। आऊ परतून मोजी लजोल्या, मोजी लजो ना पंडू नन दादा। बाई परतीन मोजी रहतो, तेवढा म योती कालंकावनी चारे करू। जर काव कोनानु 21 पायरो जर बांधित तोरस बाई मोरो पंडू नन। काल उठीन दुनिया मन पंडू नन मानस मन माननारी। एक पायरी कर या मुई मत पाणी लगिया। पंडू नन विचारान लागी योगी प्रभावती। काला दादा पंडू नने एक पायरी कम पडी रीला मरा पावागड सरोटीने। एक जव माडे तर वचन क्रियान बट्टो लागा दनारू नहीं उमो। वो मई पायरीन भर करी लजोवो। बैजना दरे मन पायरीन भर करी लजो। बनाडी ल्यायो ती जीवन। बैजनाथ घरे ल्या मरायो ता पंडून दादानी वचन किर्या, पल्ले पहार बनी ल्या। बैजनाथ धरणी श्याम देऊळ कुलदेवते, भीम अर्जुन पंडू घर निकाल लंकावती। बैजनाथ धरणी ल्या पेटनो चावतो ल्यायो तो अर्जुने। बाई बाना करता बाई, बाई घर घरनो जायो मारे, दार दारनो जायो मारे। मरो बानन पावा करणी सरोटी न दिखतो नैना दादा वो। बाप जादा घरा नाही तो बापती न विचारू, मरो बाकी बात देव। मरो बा दिखतो नाही वो देवे। बाई मरी पवापती न विचारान चाल त्यार न योती पवापती नवान लागी। बाई मतरी बारी पायरी न भरकरी न दिया पावा करणा उठा। काव मान एवढा वर्ग भागीवरी बावरे। आन किम पायरी न भरकरी न दिवो। काव देवे यो सूदन महान उगाडो। देख जोया बाई जरता बान जीवन दहा तनु वस। कोंडल नगरी चाली जाजो, कोंडल नगरी नाम जार बाई, सप्त पाताल नाम जार। मरो धरतरीनो शेषे सप्त पातालनो राजू हुकुम करे। सप्त पाताल नाम जार। कोंडल नगरी वती दादा, कोंडल नगरी नाम जारे मरो धरतरीनो शेषे राज करे वो। बाई मरो डोम नाम पुष्कार मारे कोंडल नगरी नाम जारे। कोंडल नगरी म चाली जाजो रे अर्जुने तू। बाई मन शेष नाग नहा कैंदल फुल लाई दजो। जर कैंदल फुल लाई दैस तर बान जीवन दहान दऊ। नाही तर दनारी नैया मर पावा गण उठा। अव मारे किम जाऊ सप्त पातालनो न्याय तानान किम जाऊ दी। तीर कामटानु मार यातम धरजो, आकाशनी बराडी मारी लजो, यो बाण मारी दजो ल्या धरतरी नाम जार। जातनो चमार बनजो ल्या अर्जुने, जातनो मोची बनी जातो रजो। अन यवा काव कोनानो वावनो बनाळजो। बाई मरा कोंडल नगरी नाम झारे, धरतरी न शेषन दादा जिना धरणे। मर धरतरी न शेषन बाई एक शेष कन्यावती। राणी पद्मावती नाम तुला बाई मरी शेष कन्यानो। चाल बाई कोंडल नगरी म चाल हो। कोंडल नगरीनो मार्ग धरोल्या बाई मरा अर्जुने बने। बाई मर धरतरी न शेषे, मर धरतरी न शेषन बाई एक कन्यावती न दादा। मर कन्यानु नाम राणी पद्मावती वतू नजरा धरे। सप्त पातालनो न्याय तोडान चालो, मरो अर्जुने दादो। जाऊ जाऊ बाना करता चाली जाऊ दादा, त्यार न योती कवापती सजीवन करते। जर बाई धरतरी ना शेषना गंगले फुल मैना राने त मरी बानी पायरी न मरण सोल्या, मर पावा गण सरोटी न दादा। जातनो चमार बनो, बाई मर मोचीन रूप धारण करील दोल्या मरा अर्जुन वन दादा। येवा काव कोणान वावन हो बनालोल्या मर अर्जुनवने। कुंडल नगरीम वाईल्या मर वावन्यास कोण दाम किंमत लागती नाही दादा। सारंगजी परधाननी जहान परिल्या भाई। कोण गामनो मुसाफिर आयलो छे। कोण गामनो मुसाफिर आयलो छे ना दादा, आपली नगरी नाम जान। येवा वावन्यो लायलो छे दादा, वावन्यान देखीन लोक भाई मुळाम बोट घाली द्याव। तुला कुंडल कानम अवतार लैन कोण कोणा मरी राजा धर्मनी प्रभापती वगैरे। खबर पडी दादा मरी राणी पद्मावतीन बाये। मरी शेष कन्यान खबर पडी दादा। भाई आपली नगरी ना मजार येवो मोची आयलो जनाल्या। बैदिना कन येवा काव कोणान वावनो जना दादा। चाली चाली मरी शेष कन्या चाली। भाई मरा येवता अर्जुन कन चालील्या। भाई मरा अर्जुन बोलान लागिल्या मरी शेष कन्या वो। एक झोल्या भाई मोची, भाई मरा वावन्या दई दजो रे, दई दजो तू। जर तू मन वचन किर्या दती वय तर तुन वावन्या दऊ, नाही तो या म दनार नाही ना। जर वचन किर्या दती वसवदे रे, तर तुन वावन्या दऊ, नाही तो दनार नाही वो। सुवचन किर्या मांगिलो बाये, मारा कठीण तू। पहिलं वचन किर्या दजो, मग तुला दऊ, नाही तो दनार नाही वो। वचन किर्या म बांधिला दुन्या बाई, मरी शेष कन्यान भाईल्या मरा अर्जुन वने। जर तरु बानु मातानु गैंदल फुल जर मन लाई दई सवो, तर तुन वावण्या दऊ, नाही तो दनारो नाही ना। बैजना धरलेला हो वचन किर्या म बांधिल दोल्या मरा अर्जुन वने। जर तरु बानु मातानु गैंदल फुल मन लाई दई सवो, तर तुन काव कोणान वावन हो, नाही तो दनारो नाही हो। देख जोर भाई चालील्या मरी शेष कन्या, चाली भाई गोंडल नगरी न मजार, गोंडल नगरी न मजारे। देख जोर भाई जिना दळल्या योगी ब्रह्मचारी कहा लंका न दरबार ना मजार दान मयादी। योगेश जमादार बनता हंगदाना। बापू जमादार ना नाम ना उद्धार करू। योगेश जमादार बनता हंगदाना देवे। बापू जमादार ना नाम ना उद्धार करू। गरीब दुब्या ब्राह्मण 101 रुपया ना दान दान देवे। 101 रुपया ना दान दान बाई मरी दीना प्रगट पर भाई। देख जेव देवी एक डोयान साजन दयेलुचे। ध्यान जो हाक मारता उभी रजो, याय लाई गण ठोकर तिन मारती चालती रजो, मरी ब्रह्मचारी काल। मर योगेश जमादार न सुबुद्धि दजो, सुबुद्धि न प्रकाश गळावती चालजो। पडे दिना चेतन भिक्षा पडस वो देवे तो। उभी रजो दिना याय लाई घंटो तड़पीन उडावजो। गोतीन चेर जीवारी म बरकती जती चालजो। अन्नदान नाटा कटुलावती चालजो ना देवे तो। कुंडल नगरीनु राज होतो ना दादा, अन कुंडल नगरी ना मजार। गामना दराळा भाई मन धरतरी ना शेष नावता। बैजना धरेल्या मरी भूमी मातान शिर पर बटेलो। बैजना धरेल्या चाली मरी होती पद्मावती राणी चाली दादा। चाली होती शेष कन्या चाली भाई। बान पंच दिवाणी येरती ओवाळान चाली। समरथ ना ताट यातम लैल ताना बाई। कोना गन्ना पान पर बाई कापूरनी ज्योत लगाडी लऊ। समरथ ना ताट लऊ ना दळी पंच दिवाणी येरती लैन जाऊ। बान कवान लागिल्या मरी शेष कन्या। एक जोड्या बाजना दळे। गो छोटू जमादार नादान मया लवाये, मरा एवढा पावा घरना उचावो। बैजना धरल्या बाप जादा घरा नाना मोर बंदा। बै मरा बाल्या घरा नानी निशान मर गौ मन्यानी चल्यो। बाप जादा ना गौ मन्याना नाम गमरो मांगरनी भाई तू। बै मरी तोड़ बांधानी मेरडी तू। येल मांडोनी नायकन रे मरी शिकोतरे। किल्ला कोट ढेरानी गगदडे। वो गरीब दुब्या बडा मन दान दोना बाई मांडो बार नाम याद। 21 रुपयाना दान कराना देवे। संजय चव्हाण। संजय चव्हाण। संजय अनुराग। आनंदराव। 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 चव्हाण। ओ संजय जमादार नादान मांगू दादा। बै मरा आनंद नामना। निशान लगाड उद्धार करू ना बाई, नंदा देऊळ नाम जार। हर पावा गणपर जिनबा ठाकूर याय लोचना। मर पाटेल कपडा तुटेल रजिन जिनबा ठाकूर यायलो पावा घरणी तर रोटी परे। 101 रुपयाना दान कराना देवे। बैजना धरलेल्या मरा योता संजय जमादार पर ध्यान दजो। गोतीना याय लाई गण टोकर दिन मारती चालजो। बै मरी देवी देवी ओ। शेर जीवारी म बरकती दजो ना देवी। धन मांगतो नाही वजीर मांगतो नाही ना। लाव लष्कर गोड पागा मांगतो नाही। बै तरी लाख रुपयानी दवा तारा दुआ पर भरभराट करील ज्योती। गोतीनाच्या चोकरा पर भरभराट रजो। तिनी छानी चोरी न वकारो पुरजो। निगा मुकी लजो ना देवी। दान नाटागा तुलाई दजो देवे। बै गरीब दुब्या बरा मन दान तू नमरी गुरु विज्ञान। जाननी देवी तू। जलकुळ वळांगणो काटो मुडत वसव देवे। वतीनी वळा जाईन वसम करजो, वतीरा पाट पछाड उभी रजो तू। गोंडल नगरीना मजार दादा, पंच दिवाणी अरती लईन चाली दादा। बाण ताटव वाळान चाली मरी येवती शेष कन्या। पण भाई ताटव वाळान पहिलं तू वातो करेल्या। देख जोल्या बाजर मन जेवतन किर्या तो वसल्या। तर तुन पंच दिवाणी येरती ववाडू। तर तुन ताट ववाडू, नाही तो ववाडणारी नाही ना दादाजी नाथनी। सुवचन किर्या मांगान आयली छेव तू। पहिला दन आयवता गोंडल नगरीना मजार। महाराज म कोई वातनी कमी नाही ना वतुन। भाई म येवता धरतरी शेष कन्या। जब तू तुन कोई वातनी कमी पडा दयेली नाही वो मई। जर वचन किर्या दैस बा, तर तुन ताट ववाडू, नाही तो ववाडणारी नाही ना भाई। भाई त्यारून वचन किर्या दई तोरच ना भाई मरो धरतरी म शेषे वो। वचन किर्या दई तोरच ना भाई। अन वचन किर्या तथा बराबर बाई तू मांगणी करान लागिल्या। वो वरी राणी पद्मावती वो। बादर मातानु वो मन गैंदल फुल उतारी दजो। बैतल मातानु गैंदल फुल मन उतारी दजो रे। तू मांगिल दो तू ए मरु मातानु चिनगार मांगिल चाली नाव तू। तू मांगणी करी व तू मरु मातानु। चिनगार मांगिरी मरु मातानु गैंदल फुल मांगिरी ना। पै मर धरतरीना शेष डामाडोल बनान लागी जातो र्यो। पै मरी गोंडल नगरी डामाडोल बनान लागी गी ना दादा। माताना शिवासन डामाडोल बनी र्या। पै मरी गोंडल नगरी डामाडोल बनी री सप्त पातालना मजारी। गजोला भाई, मातानु गैंदल फुल उतारीन बाई चोरीना ताट म मुकी ददोल्या बाई मर येवता धरतरीना शेषवने। चाली दादा, चाली मरा अर्जुन कन चाली येवती शेष कन्या वो। ती वचन किर्या म भांदलू दादा तुये। ती वचन किर्या परम पालन करी। पै तू गैंदल फुल लई लजो। पण मन काव कोनान वावन्यो दई दजो ना, दई दजो ल्या। जर भाई मरो अर्जुन भाई जातो नो चमार बनतो नाही दादा। चव्हाण कुळीना मजारे, चामड्या चव्हाण ना पडतो नाही ना भाई। चव्हाण कुळीन भाईल्या, चामड्या चव्हाण नाम पडतो नाही ल्या भाईल्या। जातो नो चमार बनी जातो रोला बाना करता बाई मरो अर्जुने वो। चालो, चालो भाई। बैजनाथ धणे धुल्लैन चायो। अरे बैजनाथ धणेल्या पावागड पर आईन उभो बनवल्या बाई म्हणू येतो अर्जुन जिना देवो। मग मुरीदीन याको मारी लियो। बैखळातीन झुल्लो मारी लयो, बबरिया जुळा मारी लयो देवे। गडातीन झुल्लो मारेल्या मरी देवी। बैजनाथ धणेल्या माताना गौरिया जुळा मारी लधाल्या। माताना गौरिया जुळा नाम जान। बैकेंदल फुल्ल गाळान लागी मरी काल जोडी काल। गौरिया जुळा नाम जान। कैंदल फुल्ल गाळी लदोल्या मरी देवी वनवो। मरी बद चाली मरा पांडुन दादान सजीवन करान चाली। बैजनाथ धणे वो, सजीवन करी ददोल्या, मरा दादा पांडुन बैजनाथ धणे। अरे त्यार कदीन धर्मराजनी, नी भणील्या मरी येवती बंसी बरामणी देवे। धर्मराजनी ती बनील्या, मरा पावागडना ऊंचा। श्याम देवल, गुरुदेवल, भीम अर्जुने पांडु घर निकालंका बनी वो। श्याम देवल, कुलदेवल, भीम अर्जुने पांडु घर निकालंका बनी ना मरी देवी। धर्मराजनी ती बनील्या, धर्मराजनी गादी पर हुकुम करान लागी। धर्मराजनी ती बनील्या मरी येवती कोहापती। राजा धर्मनी गादी पर वकारो पुराये। बैजनाथ धणेल्या धर्मराजनी पायरी करीना ओ देवे तो। मरा पांडुन दादान सजीवन करूल्या भाई मरी जीवने। गाव देवी डेर नारायण डेर बनील्या मरा पावागडना ऊंचा। आज भक्ती करी देवो। भाई काल तुन कोना यंगर घालून आयो का पावागडना ऊंचा। मरा ढेर नारायण ढेर बनील्या ओ देवी। ढेरनो जमानो ढेर बनी चालवो। बाई मरा पांडुन दादा पाच पाननो इडो मुकान उभो बनवल्या भाई। पाच पानना इडा मुखी दौल्या बाई मरी तीनो भक्तीनो। पाच पानना इडा मुकुल्या मरा पावागडना ऊंचा। मरी तीनो भक्तीनो इडो मुख दौना भाई। जो तो इडो उपाडस, त्यो तो मरी तीनी भक्ती करीन लई जास पावागड परे। मंग बाईल्या मरा येवता पाच पानना इडा भक्तीना इडान कोण यात लगाडल्या। बैजनाथ धणे वो पावागड परे। बाई मरी मायजी कन्यावन यात लगाडी ददोल्या। बाई कर्ण कुवारी भक्ती करूल्या। येवती ब्रह्मचारी कालंकान एक नाडी। एक साळी भक्ती करून बाळे तर नामनी मायजी बनू। बाई तर नामनी मायजी बनून दादा। कर्ण कुवारी भक्ती करान लागिल्या, मरा पावागडना ऊंचा। कन्या, मरी तीन भाई, मरी मायनी कन्या न कैच कोई अंगुळ स्नान करेला हो। मर पवनिया पवन चोरे दीपकया दीपक लगाड़े। पै मरो जाड़िया जाड़ पछोड़ी करे। मरी केरिया भाई केर भरेल्या दकया कोई ना कोया नाम जाड़े। बाल बाल मोतीपुरे पंच दिवानी येती लगे। फुलनी वाडी ना मजार फुल तोड़े दादा। फुलनी भक्ती करे ना मरी ब्रह्मचारिका लंकानी। चाकी पाकी नी भक्ती करे योती मायनी कन्या। बैदिना दळणे लायो तपावा करणा पूछावो। अन बैदिना दळणे वो दळणे मरी देवे तो। मायजी कन्या भक्ती करान लागी। एक नाडी, एक साडी, एक वचन किरियानी भक्ती करी रीना। ओ मारा पावा करणा ऊंचावो। भाई दादा पंडुरंगनी भक्ती करावो। निले जमादार ना दान मांगू भाईल्या। मांडो बार ना मजारे। एक 20 रुपया ना दान दाल्या। भाई मर निलेश जमादार न याग मारता वक्कार पुरज हो देवे तू। आग मारता वक्कारो पुरज हो देवी। बैदिना दळल्या ध्यान दती उभी रजो। पाट पचाड उभी रजो ना मरी देवी तू। धन संपत्ती ना टाका लाई लजो ना देवी। पैसेर जीवारी मा बरकती दती चालती रजो। शेर जीवारी मा बरकती दती चाल जो देवे। अन्न धान्य ना टाका डुलावजो। बैदिना दळलेल्या निलेश जमादार ना चापर जहान रेवती तू। चा चोकरा पर मायानी पाकर गाली लजो ना देवे तू। मायानी पाकर गाली लजो देवी। पोतीनी चानी चोरी पर ध्यान दजो वक्कार पुरजो ना मरी देवी। वो गरीब दुनिया परामन दान दो मांडो बार ना मजार। मांडो बार पडेलो पावा करणा ऊंचा। मांडो बार पडेलो जवो देवी। सत्यना आशीर्वाद दवना। पै तर खामला परे तर मांडो बार ना मजारे। मायजी कन्या भक्ती करी रीना दादा पावा करणा ऊंचा। ना दादा पंडुरंग करकी भक्ती करू रे। ना मनी मायजी बनू ना दादा वो। मरी पवापती नो चाकी पाकी नो धर्म लई जावो। मर दादा पंडुरंगा। ढेर नारायण ढेर बनाय बगना दांडा तकाना वो देवी। बैजना धरलेल्या भक्ती दादी नैल्या बर पंडुरंग दादा। कधी नल्या पावा करणा ऊंचा। पंडुरंग जागो धरील्या मरी मायजी कन्यावन। ती पलटून रे दाद करी लई तो वो देवी ती करी लई जाऊ। माणिक चौकना भजन पाच पान इडा मुका। पैजना धरेल्या पाच पानना इडान यात लगाडूल्या मई मायजी कधी आवने। पांडुरंग दादान भाई चिंता पडीन्या काव मायजी कन्या। काव तू चोरी जमो मरी पवापती न कचरू पडे कचरू कुहावतो नैना। अन किम वागीस वो मरी तीन। किम भक्ती लई जाईस ना मरा पावा गण ऊंचा। मरी देवी अच्छी नहीं ना वो। कमाय कर जवो, कमाय करी ल जवो, मायजी कन्या कमाय करी। अच्छी नहीं ना भाई ल्यो। मरी पवापती अच्छी नहीं ना दादा, पावा गणना ऊंचा। आर मरी दीन भाई कचरू पडेल्या, कचरू सैन बनतो नहीं ना दादा जिना धरणे। करसत 12 गाळा सैन करी लस दादा। जर नाक दम यावान लागी, तर डोम नाग फुलकार मारान लागी जातो रसोल्या पावा गणना ऊंचा। जर नाक दम यावान लागी, तर डोम नाग फुसकार मारान लागी जातो। रसोना बाई मरा पावा गणित रोटी ना ऊंचा। मरी मायजी दादा बोलान लागल्या, योगी दीनल्या भाई। एक जेव बाप जादा घरा नानी ब्रह्मचारी कालंका। मोतरी भक्ती निकम भक्ती करणारी नाही वो। नातून निर्वाण वागी लई जाऊ, तर नामनी मायजी कन्या बनू तर पावा गण ऊंचा। भक्ती करान उभी बनी ना दादा। पैजना धरलेल्या चाकी पाकी गोद रंगरीन चाली ढिल्या मरी मायजी कन्या। नेटी नियमनी भक्ती करीरी। फुल्ली करणवाडी नाम यार। खात गावळा पुन्हा बरे ना दादा। पैजना धरलेल्या दडे वो फुल तोडे फुल्ली माया गुपे। मरी दीनी भक्ती न जाये। बै मरी दीन भाईला। पाच फुल्ली भक्ती म भाई। निर्वाण बनालेला मरी मायजी कन्या। आई चमेली मोगराना फुल तोडू भाई। बैजना धरलेल्या फुल तोडू फुलनी देठ तोडी न लई जाऊ। बैजना धरलेल्या मरी बाप जादा घरा नानी ब्रह्मचारी कालंकान। पाच फुल्ला शेष चढाई दौ तर भाई पावगणी भक्ती पावन करी लवून दादा। विचार करजो पांडुरंग दादा, तारी छोरीनी भक्ती जर बैजना धरणे मरी युवती ब्रह्मचारी कालंका मर पांडुरंग दादा न बोले। हाय पांडुरंग दादा, तर तरी छोरी जर भक्ती मकम भक्ती करी दसोन दादा। तर न ठोकर मारू, तर मन कालंका कयो। भक्ती करता करता भाई होती दीनी। बाई जिना दळलेल्या मरी मायजी कन्या। दनमान पर उभी रही जाती लीना दादाजीना धड़े वो। दनमान पर उभी रही जाती लीना दादा मरी मायरी कन्या वो। वो मरी कालंकान साकडो पडोल्या। अर्धो पाव। वैजना धळलेल्या। मरो अर्धो पाव आगळ येटो रही गयो, अर्धो पाव आगळ ऊपर रही जातो रो। अरे, मग खबर पडली की श्री भक्तीनं कोण छ? पावागड नगरी नामदार खबर पडिया। ब्रह्मचारी कालंकानी भक्तीन कोण उभो बनेलो। नगरीन भाई दादा, वातो चालान लागा दादा। पावागड पर भक्तीन कोण उभी बनेली, ई कोण तिसरी भक्ती करी लीली दादाजीना धरती। नगरीन लोक वातो करे भाई, जानू भक्तीना धरलेल्या तान तपास कराने। भाई कोण भक्ती करी लीली येवती पवापतीने दादाजीना धरे। ठीक आहे, उठणार आहे। जन्मन आई, जन्मन पुण्यन उत्पन्न बनी भाई। मै कालंकान समरतना काढ पंच दिवानी अर्ती। नागना पान पलटा पलटी। माणिक चौक नाईला नेत्र हाते लगाडी ददाल्या मरी मायेची कन्यावली। दाद्या बाप जादा पडून दादारी। भक्ती पाचे पुन्हा वजन मतारी लई जाऊ। तर पडून दादारी छोरी बनवू। दैत ज्योतिला बाळ करील सोने मन पावाड पडे। मायती बडा बदले, नगरी ना लोके आवाज लागा पावा गणपती। देखू बस श्री मोळू, देखू बस दादा भाई। अर्धो पावागड ऊपर गयो, अर्धो पावागड ऊपर गयो ना दादा। लांब करणार आहे. मतरी भक्ती मन लागू पडणारी नैना, ओ मरी मायेती कमिया करी लजो तू। अन बाई मरी प्रिया वेद प्रिया। मरी काल बजोड़ी कालन कान चिंता पडी न दादा। जर काल उठी न जर तुन बदल येई जातो। अरे बाई, मरी भक्ती न कलंकी नो डाग लागी जातो रतो। आऊ तारी भक्ती मन पावन बनाई नैना। मायेती कन्या कमाय करजो। मरी पावागडनी निशाने पडा करजो। काल उठी नजरतून पदर आई जात, मर पावागढनी विचामे पडी जाती रते। पती बाई बोले। आव नको नको मायली कन्या, मयो मई भक्ती करू नको ना पैसा दे। पैजल मई भक्ती निकम भक्ती बनी जाजवो। दादा पंडू नंदी यातीम बनी नैना। जर तारी यातीम बनी जाजवो, मैं कलंकी डाग लागी जातू। पावागड उचावो। रजना धरणे वो। जय माता दी। देख जोल्या भाई। जय माता दी। चालीला, योगी मायेजी चाली दादा। बाई मजना धरलेल्या फुलनीवाडी नामजार। बाई पुर तोडा न चाली दादा। कुमरी कालंका हुनई चाली करी लंदुला दादा। बाई मारी भक्ती करी। आणखी वयवादन महान उगाडू मरा पावागड ऊंचा। कोई न किम बाई मरण काया दऊ। बाई मरी कालंका न चिंता पडीना। बाई मरा पावागड ऊंचा हो। बाई दिना धरलेल्या मई योगी कालंका न चिंता पडील्या। आईला पदरम मरी भक्ती करील चल्या तर मन यमच्या टाकी जाते। कलंकी टाके शिरमात लागी जास बाईल्या योगी। पवापती विचारे पडी जाती रसन पर पावागड। बाई मरी कालंका दादा या धरणे चार करान लागल्या। तू करू ना करू दादा, पैसा धरल्या परमात्मा नाही लवना भाई हो। परमात्मा नाही लवना भाई। वा, वा। बाई तू करू ना करू या परमात्मा गडबडी हो। भक्ती करील परमात्मा मारी। नजर काल उठी नजर पदर नजर यावते। जर मरी भक्ती न उठी रस दादा, तर मन यमच्या लागी जात मरा पावागड। कोई कोई जन मन यमच्या लागी लो नैना। मन धन मान यो। जर धन मान पर बाई मरी मायेजी जर मन यमच्या हाट लगाडती वसे। बाई दिना धरलेल्या मरी देवी, देवी, देवी गो। गाव ब्रह्मचारी कालंका, कुंडल कान मोयवता, कोण कोणा तू। मामा मकर बारनी केले, गुमर गैली गुजरातनी, निशान जना बाई मरी दिनी, रांगडी यादत बरबडीला। रांगडी यादत बरबडीला, मरी देवी। गैली गुजरात नाम जार निशान जनाव देवे। जर मरी मामा मकर बारनी देवी ब्रह्मचारी कालंका। ना, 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 मोठा तरा परगट पर बनावती। काहीतरी मायानी पागर मन देवी चाली जाय, तेथे नाचलो कारोट। तरी मामा दरबार तीन जुटीला बाळक जो। नाना मोठा पन्हाळा दादा, तर कोई दन बंदी जात। जे दन या कुमारी गजोल्या, ते दन उभी रवतन मन मामा पकड़वारनी को आपदी। या धनुराज बाई मरी, मामा पकड़वारनी दीना। मगा पंचांगण म पडी जाती री ना दादा। बाई तू करू या ना करू ना, मारा पावागडना ऊंचा। एवढी भक्ती करी त्या दादा योगी। काल उठीन मारा पावागड बाई। कोट पत्थरनो। बाई मरी देवी वंद्या। हात पगना मय काळा। हात पगना मय काळी नारायण। मर काल भैरव बोल्या मर पावागडना ऊंचा। भाई काल भैरवे मरी कामगिरी वगाडी न जोल्या। नक्की बड जोल्या। मरी मायजी तोडा न यो सतर बाई। दोन नाम करको पुचकारे मारी गजो। लंका भारील्या, काही ना गणपतीला बाई दिना धरे पावागडना ऊंचा। फुल्लीवाडी मदकी बटी ना बाई मरी देवी। फुलतोडा न चाली बाई मरी मायजी। फुलमदपी बटी न दादा। फुलतोडता बराबर बाई। यवा डंस मारी लदा। डंस मारता बराबर। मरी मायजी ना कंठ पुरा गजू याई न उबनो। कंठ पुरा गजू याओ भाई यवती मायजी ना। पज बाई यवती मायजी। मरी कालन कान या कुमारान लागिया पुण्यवाडी नाम यार। कामदेवे सुदन महात पडो योता पावागडना ऊंचा। सुदन महान पडव देवी, कंठपुरा शिवयारी न उभो बनवो। बैना धरल्या तर पावागडना ऊंचा। पण बाईला मणी कारण काव काढू पुरती नाही ना दाना। योती कालंक याक मारता वकारो पुरती नाही ना बाई। बाई मरी मायजी ना बाई, देर नाराण्या, देह बना मुक्त काय बनीला पावागडना ऊंचा। पावागडना ऊंचा मुक्त काय बनी ना दादा मरी मायजी कन्या। पच बाई मरी पवापती न किरिया लागी। बाई एवढी भक्ती करी दादा, तर इन क्या अर्पण करू, मन पवापती न चिंता पडी या बाई। बैजनाथ लाई न क्या अर्पणे करू। नहीं तो काल उठीन मारा पर अंजाम तीन वात बनतो रसे। कोट पत्थर यो सबाई मरा पावागड परे मर माते। योजना धरलेल्या गिरमात कोट पत्थरे येऊन भाईल्या। बाई मरे येवती पवापती बाई जिना धरलेल्या काव कोणाली। घोडची बनाई दादा जिना धरे। कोणाली डोली बनाडील्या मरी देवी बनल्या। बाई जिना धरलेल्या ई कगाडा न लागिल्या मरी देवी जिना धरले। पावागडी सरोटी न बाये। गोड नदी वती बाई, गोड नदी न मजार। मरी माय जिन अर्पण करूया। बाई जिना धरले मरी कालन कावल। ई डोली कगाडी बाये। काव गोनानी डोली बनाडी, येवती देवी बनल्या। बाई बाई डोली नु येऊ केले बरे हो। बेग जोल्या बाई, येवती माय जिना बाई, येवा तेज पडे। बाई मरी डोली चमचमती चाले दादा, गोड नदी ना मजारे। ओ डोली बाई गोड नदी ना मजार, येवा तेज पडल्या। बाई येवती बाप जादा घरा नानी देवी बनल्या। मरी माय जिन घोड नदी म अर्पण करी ददो। गोद नदी ना विकाट लगाडवो, त्या राजे भोगान लगाडी दो। बाई जिना धरलेल्या गोड नदी में। गोड नदी म बाईल्या अर्पणे करी ददी न बाईल्या। बाई मरी येवती मायजी कन्या।